मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। मरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। ब्रह्माणी के रूप तू धैलू ब्रह्मा जी के मोहलू। ब्रह्माणी के रूप तू धैलू ब्रह्मा जी के मोहलू। मोरी मैया हो देवलोक में लेहलू बसेर। हमरी मैया हो देवलोक में लेहलू बसेर। सुना मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। हमरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। लक्ष्मी जी के रूप तू धैलू विष्णु जी के मोहलू। लक्ष्मी जी के रूप तू धैलू विष्णु जी के मोहलू। मोरी मैया हो बैकुंठ में लेहलू बसेर। मोरी मैया हो बैकुंठ में लेहलू बसेर। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। सीता जी के रूप तू धैलू राम जी के मोहलू। सीता जी के रूप तू धैलू राम जी के मोहलू। मोरी मैया हो अयोध्या में लिहलू बसेर। मोरी मैया हो अयोध्या में लेहलू बसेर। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। गौरा जी के रूप तू धैलू शंकर जी के मोहलू। गौरा जी के रूप तू धैलू शंकर जी के मोहलू। मोरी मैया हो काशी में लिहलू बसेर। मोरी मैया हो काशी में लिहलू बसेर। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। राधा जी के रूप तू धैलू कृष्णा जी के मोहलू। राधा जी के रूप तू धैलू कृष्णा जी के मोहलू। मोरी मैया हो वृंदावन में लिहलू बसेर। मोरी मैया हो वृंदावन में लिहलू बसेर। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार। मोरी मैया हो कौन रूपवा बाट जे तोहार।